आमगेल गावांतू सुब्राय मम्माकनी सावित्रक्काक चांग नाव ना. त्यांनी बरी दुसऱ्यांक मोस करचे दगलबाजीचं तितलं गोत्तसू नाही हाव काली. थू सावित्रक्कल उत्तर ऐकून ಛೇ ಪಾಪಾಜ್ ಕಸ್ತೂರಿ ಇಲ್ವೈರಿ ಥೂ ಮಗಲ್ ಬಗ್ಗೆ ಮಕ್ಕ ಮರಿ ದಿಸ್ತಾ ಇತ್ರ ಅಳ್ಸಿ करता मिगेलवेरी मक्केक नमने अळशी करतस थो तिक तशी पुरा तोंडा इलवेरी सवल कडेरी मिगेल बाईलेक मारलं हाव ಛೇ हाव कितलं होड अपराध केले चेडू लेत्राक थू मिगेल मर्यादी गेले कस्तूरी तिगल काम वच्ची पुरा हेंची वट्टरी कहीं वच कदलरी अशी वच कदीने कहीं पुणी दिसली म्हण धरलरी तिगेल पाय दोन पुणी तिगेलगी मापी निमगो कहावे आमगेल कस्तूरी कितली चांगी म्हण म्हाका गोतस धरलरी हांव तिगेल वैरी अनुमान लेखलो ಛೇ विनायक कसं म्हणू गोतसलरी तगेल वेर वेले अनुमान लेखले थो हे कसन म्हणू अर्थ दायना कोणे चांग सांगलरी कोणे नमगना ती वाईट कसने सांगलवे ಕೂಡ್ಲೆ ಮತ್ತೆ ಅವತ್ತ ನಮ್ಗೊಂದು ಸುಡ್ತ ತಮ್ಮಿ ಥೋ ಅಯ್ಯೋ ದೇವಾ ಸತ್ಯೇಂದ್ರ ನಂಗ ಅಸಮು ಕಶಿ వచ్చತ್ತ వచ్చనిదలరీ మొక్క కమ్మ వేల్దత్త विंगड वाटना कसं कोरचे एक काम करता तकड हकड पळे नशी ಮತ್ತೆ बॉक्सून सीधा वजून सोडता ये कस्तुरी राब गो तश कसलक मत मुळा घालून सीधा वत्तस राब गो कस्तुरी प्लीज राब मग तुगला गुल्लोच अस मग सौच असल्यारी तुमगेल घराक संजे येतं सत्येंद्रಣ್ಣ तेदना सवी येतं आता मग काम वेळदत्ता प्लीज ना गो कस्तुरी दोन्ही दोन उत्तर मागी संजे तू घरा यो तुगला मस्त उल्लोच अस प्लीज दोन्ही दोन उत्तर हांव चड वेळ घ्या ना घूम गो हां सांग सत्येंद्रಣ್ಣ सॉरी गो कस्तुरी कोण की कसं की सांगलं म्हणू हा तुगेल वेळ तिथलं कोपलं गो सांगेल मनुष्य योग्य नाही म्हणून गोतसल्या समेत तांगेल उत्तर नमगल गो हाव सॉरी गो तू कसं म्हणून गोतस मिगेल बायल कसं म्हणून गोतस उद्दक दवा हडकावे अण्णा नको गो नको कस्तुरी मका एक नंबरने परमाशी दल गो कसन म्हणू कळली तांगेल उत्तर ऐकून माती घुवून गेले ಒಟ್ಟು कोपलो सौल तुका तिक मारलो पुरा केल गो आता मग भारी पश्चाताप कुदतस गो हांव कसं म्हणतो गोतच नव्हे मिगेल चोकी हे पण माफी कर गो आणि कोण कसं नाही उरलेलं रे हांव फर्स्ट तुमगे लगी चंद कोण निमगून हय की नाही म्हणू पळयत गो नाही तश म्हणू तुमगेल वैरनी अनुमान म्हण नाही तुम्ही चांग म्हण गोतस कसन म्हण गोतस म्हाका पक्कने कोणेकने म्हणल्यारी म्हण तशें सांगिल्लें जाल्यार आतां जालेलें दयकून म्हाका क्षमापण कोण दी गो दायच सत्येंद्रಣ್ಣ तू बेजार कोण घे नका तुम्ही गेला अण्णाल म्हणके अण्णानं बहिणीक बिष्टोचे दोन पेट मारचे काय होड विषय नाही तू कसं नाही केलं री मी गेल चंगा कोर नसता कोण की कसं की मळ್ म्हणू तू कोप येयले तू कोपलो असं होडना इतलं जाल्यार तुम्ही गेला अण्णाल म्हणकेची म्हाका अण्णा तम्मा कोणेय नाती म्हाका कोण सहाय करता ती कोण प्रीती दाखयतात पळय तुमगेल तसल दारले पुरा म्हाका अण्णाल समान तम्माल समान आनी बायल मनशी पुरा म्हाका अक्का होन्नी माय अशी दिसता ती असो तुका सत्य कसं म्हण कळ्ळें नव्हे तितलें पुरो आतां हांव कामा वता संजे येवन उलयता दायत गो कस्तुरी कामा वचून यो खुशेरस का हां दायत सत्येंद्रಣ್ಣ ಸಂಜೆ घराला यो म्हणणवे ताचे खातीर आयली हांव कस्तुरी वपास तुगेल्याक सॉरी निमगीतस म्हाका पयरी सावित्रकन कसं की उरलेल गो त्या प्रमाण म्हाका सांगचें येत अळशी करता मर्याद दिसता म्हाका थो मिगेल वेरी म्हाका बेजार दिसता त्या पुरा तुका वनमाल सांगतली तू तिगेला उलय म्हाका माफी कर गो मिगेल तुकून होड अपराध जाल्ला पूर सत्येंद्रಣ್ಣ कितले म्हण सॉरी निमगिता तेते तेते चुलन तुका बोर दायनवे बेजार यानवे सोडी दल नवे पळय काल तू म्हाका सवलो आजी तुमची सॉरी निमगितस तेंका दल्ले म्हळ्यारी जीवनंतू हे मनशाल जीवनंतू केदना कशी येत म्हण सांगचे दायना हां हळे मन सांगिल नवे जीवनाचे एक नाटक कष्ट सुख पर पात्रधारी त्या परिस्थितीची डायरेक्टर म्हणून तशीची काली तुका संकी सुद्दी कन्ना पडले तू तशीची रिॲक्ट केलं धरले ते धावून गेले आता
तू काही कसं म्हण कळलंय तुम्ही गेला सात डिम गेला ताण गेले टलते आणि वेळ खुशी रशिया तेत्ते चुललरी मन तेंची आलोचन करता मागिरी उपासनी तंतू आम्ही बुडतती त्याच्यापाशी दल्लल धावून गेले अंगार धुळी पडल्यारी आम्ही कसं करतती फापून घेतात नव्हे फापून घेऊन आम्ही फुटकोन घेतती नव्हे त्याची तशी सोडली म्हळ्यारी साबूनू ब्रश घालून घासू दत्ता आमकां श्रम चढ त्यांची चिके लागील तज्ञाची थंयची फापून सोड म्हणा क्लीन दत्ता तशीच हें पुरा सोड सोडका सत्येंद्रण्णा कितले चंद जीवना पाठ सांगलं गो तू ಛೇ तुगेल तसं लेंका नका नका हावानी तेत्ते उरले ना तू आणि वनमाला कसं म्हणून उलोंग हे येते हावनी तुंगेल मध्ये त्याना खुशी दलगो कस्तुरी तू कंचकी जन्मान तू मिगेल बद बहिणी दावन असेल कितकी आता ह्या रूपर असतो तू मिगेल बद्द बहिणीच गो मक्क बहिणील स्थान दिला नव्हे तिथलं पुरं अंगडी वसते ना हाव हंगोन्नेला गुल्लैता कसन विषय होणे सत्यनारायण कसं की सावित्रಕ್ಕನ್ सांगलंय म्हण पर सांगलं अर्धंबर्ध सांगलं माका एक कामाची गडबिडी तष्टावन हाव पूर्ती ऐकनी कसन विषय हो सत्येंद्रनं तिथलं कोपचं कारण कसं नाही त्याविषयी कशी शंका म्हणू कळताना गो थो त्या सावित्रಕ್ಕ तशी प्रभुलेली म्हणारी तिगेले चुकी ना म्हण दिसता तिगेल कान कोण पिळला की थो सावित्रಕ್ಕನ सत्यना कोप तशी कसन सांगला तू समज सांग होणे कसलं का हो बेजार कोण घेना कोप कोण घेना ते कसं की म्हणतात मो नैंत पडल मगिरी शी कसने पाऊस कसने म्हणू तशी दल्ला मिगेल परिस्थिती 10-11 म्हणू हाव हे ऐकून घेता मग विषय कसं म्हण सांग बाईल मनुष्य कंचे विषय दला सैसून घेतात गो कस्तरी जोरी म्हणा चोरी म्हणा कसन दला सैसून घेतात ते दलरी ಕ್ಯಾರೆಕ್ಟರ್ ವೇರಿ ಕಸನೆ ಮಳರಿ ಸೈಸಂಗ್ಯೋಚ ದಾಯನ ಗೋ ಹಾ ಕಸನೆ ಮಿಗೆಲ್ ಕ್ಯಾರೆಕ್ಟರ್ ವೇರಿ कसन विषय ते तू अशी घाबरी दलरी मका हातपाय पडतो गो हे एक बाकी असेल मका सांग सांग होणे असं त्यावे जिरण करून घेता ते सावित्रಕ್ಕ हंगे लगी कसकसन की मळली खई गो विनायक कनी तुका थू कशी सांगची गो मारे ती हा पूर्ती सांग विनायक कनी मक्का तुमगेल दोघाल मध्ये तू संबंध असं काही तक हाव कुम्मक दितस काही अय्यो देवा असल प्रमाणतत्व जन शीत आणि पोट्ट कसन खतती म्हणून होई गो कस्तुरी अशी प्रभुलेतस काही गोती तिक कोण सांगली की कसन की गोत ना गो नलरी ती कोप्पून हंगेलाक सांगली खै तोंडा एलवरी सोन गेल कै तष्टावन हन्नी तिथले प्राप्रा तर्दकेल काली हे केल्लल कोण म्हण कळलं वनमाल होणे मका कळलंय तिगेल पितुरी तिगेल निमित्ती ही इतली उडली राब फाय माता तिका बली सोडनी दलरी मिगेल नाव कस्तुरी फटी फाय हाव काम वचनी दलरी होडना तिक्क मात्र सोणा समाधान कोण गे गो कस्तुरी तू कसं म्हण सगळे गावन तुल्यान गोतस गो कोण की कसं की उरलेल म्हणू ते कोणे नमगनात गो नमगलरी 1-2 मिनिट मागीर तांकां अर्थ जात गो सत्य कसं म्हण कळत गो प्लीज गो तू कोप्पून हाक गो मागीर एक वचून अनेकदा आयत नाकनातील प्र अंगार तांडून घेवनाक गो ना हुन्ने असलं प्र नुतास ಹೊಡ್ಚನಜ್ಜ आम्ही नुत्राबल म्हळ्यारी तन्नी सीधा आमगेल मात्तेर बैसून हाकतती तांकां सुरवेरीची करच्यात काम सूर केला पड्या आत्ताची तांकां ग्राचार सोडून सोडका आणि स्वप्नांतूय आमगेल आलोचन करचनज राब आत्ता न्ही फाय फाय काम वचने जाल्यार होडना तिक्क बुद्धी सिकयता तू कसं नाही केलं रे आमगेल सपोर्ट अस जाल्यार न्याय मार्गार आसका कोपा हत्ताका बुद्धी दिवू नका तू ಹೆಚ್ಚನ್ ಕಾಣಕ್ ಹೊನ್ನೆ ಹಾವ್ ಸಮಾಧಾನ ರೀ ಆಲೋಚನ್ ಕೋರ್ನು ಕಶ್ ಉಲ್ಲೋಕ म्हण ಪ್ಲಾನ್ कोनगेनु मागीर तिगला गुलोचावत्ता असो भाई ಇದೆಲ್ಲರ वत्ता नामळा पर वत्ता 1-2 दिवस वेळ जाल्यार होडना जाल्यार समतीक बुद्धी शिकोका